यदि आप चाहते हैं कि अवस्थी फिल्म हाउस की वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ में लगे बेल सैया के टीका न लगाईबू तो के करा के जान लगाईबू सनम करा तारू मान तो के करा के संगे 9 दिन भूखबू सनम। सैया के टीका न लगाईबू तो के करा के जान लगाईबू सनम करा तारू मान तो के करा के संगे 9 दिन भूखबू सनम। मैया के कके भजनिया मनवा हिले रानी अब करी दुनो जन दर्शनवा मनवा हिले रानी। आप सुन रहे हैं राकेश यादव की आवाज में। मैया के पूजा पाठ ढंग से न कइला मैया के पूजा पाठ ढंग से न कइला लइकन के जइसन सब दिन तू कइला। तोहर बतिया लागेला बकुआ से रानी हमर मनवा भइले बदमा से रानी। दर्शनवा मनवा खिले रानी। बहुते बा विश्वास आसो मैया के बतिया बहुते बा विश्वास आसो मैया के बतिया दिलवा में बसे खाली मोहनी मुरतिया। जब देखी मुसाकी तुम्हारे लगेलू लगे मैया के आरती उतारे लगेलू।